धूम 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 धड़कली। माँ। हाँ बेटा। हूँ थारी बींदणी लेर सासरे जा रहा हूँ। तू एक काम कर बेटा, सासरे जार ही बस जा नी। क्यों, इसो के हो गयो? तो बेटा तू हर दूजे दिन बठे जावे, इण ऊं तू बठे ही बस जा। क्यों आणे जाणे री तकलीफ देखे? पहली ही शरीर में तू इसो है, थक जाई नी। बात तो सही है। मर जाणे के, मारे नी मुंह पर तो अनार सी फूट जाएगी मुंडे की। तू ही तो कहे सासरे बस जा, जण माँ की आज्ञा को पालन नहीं करूँ तो कीरो करूँ? ओ हो हो हो, देख्या कोनी माँ की आज्ञा को पालन करण वाले ने। इत्ती आज्ञा को पालन करे तो ले, कोन जाणो सासरे, अब मत जा। लेकिन आज तो जाणो ही पड़सी माँ। क्यों, के है आज? बा साळा लुगाई कोई नाच नचावे, ई वास्ते जार आवां, बीने समझार आवां। के होयो? तू समझार आवे? हाँ। समझा देसी? हाओ, इयां चुटकियां में। तो बेटा, लोगां के घर को भलो करे, इसू पहला खुद के घर को भलो कर नी। मतलब? मतलब थोड़ो ई तेरली ने ही समझा दे कि आपां रे घर में ही थोड़ी घणी शांति वापर जाए। माँ के? क्यों, निकल गई क्या हवा? चुटकियों में, चुटकियों में, बच्चों चुटकियों को। तू मने अभी तो जावण दे, बठे झोड़ हो रियो खतरनाक। कोई झोड़ कोनी हो रियो बठे, थे लगाओ सकी माँ। सकी माँ? हाँ, श्राद्ध चालू हो जाए जण तो बात ने, आज काका को दिन है, आज दादी को दिन है, आ कह के पीरे ले जाए, जबकि जीवते तको कदी दादी और काका सु बणी कोनी। मळ चालू हुवे जणे, आज माँ मळ उतारे, आज मासी मळ उतारे, आज बडिया मळ उतारे, आ कह के बतन पीरे ले जाए। तो माँ काई हो गयो? काई हुई गयो नहीं, चाहे कोई नयो दिन हो, होली, दिवाली, तीज त्योहार, हूँ एक ही बेटी हूँ, हूँ नहीं जाऊँ तो कुण जाई? हूँ एक ही बेटी हूँ, हूँ नहीं जाऊँ तो कुण जाई? आ कह के बतन पीरे ले जाए। और बाकी जिका दिन सासरे में शांति सु रहने का बचे, बामें आता ने कदी भाई लड़ लियो, कदी भाभी लड़ ली, आ कह के पीरे ले जाए। भाई वाह, भाई वाह, जोर की स्कीम बैठा रखियो। अब जावण दे। मन ध्यान कोनी, वो बारे थारो बाप बैठ्यो, बान जार पूछ ले। तो आ पहले कह देती, तेरी इत्ती सुणनी तो कोन पड़ती। मन सुणाणी ही इत्ती, जणे पहला कियां कह दूं? अब आएगा मजा। बापू। हाँ। हूँ थारी बींदणी ने सासरे जा रहा हूँ। क्यों, आज के काम है? बा साळे की लुगाई कोई सासू सागे लड़े है, बा सासू फोन करियो कि थे आओ इने समझाओ। ठीक है, जाओ। और इने सुणे। हाँ? समझार तेरे साळे की लुगाई ने कोनी आणो। तो? समझार आणो है तेरी सासू ने। सासू ने क्यों? क्योंकि घटिया, बेकार और लड़ाईखोरी तेरी सासू है बेटा, साळा आली बीनणी कोनी। काई बात करो बापू? हाँ, सही बात करूँ। सासू एकली लुगाई है बापड़ी, बा कियां खराब हो सके? ना बेटा, हूँ जाणू कांस की जड़ा तेरली सासू ही है, तो समझा के भी सासू ने आई। अरे बापू, काई बात करो हो? और थोड़ा धीरे बोलो, बा सुण ले नी तो आपां रे घरे कांस हो जाई। कांस की जड़ा तेरली सासू ही है, तो समझा के भी नी आई। भलो। हाँ ठीक है, मैं दोनों ने समझा दूं। समझा दिया दोनों ने। अब आएगा मजा। ले रो ना, रो ना, चलो आजा समझायो। हाँ चालो फटाफट, आज भाभी ने तो मैं बताऊं। और तू देखी, तू ज्यादा ना बोली, फालतू में तू खारी पड़ेला। हमरा माय के दुख देई छे और तू कही छे कि ज्यादा मत बोली, बिहार के छे हम, फट्टा चक देबे। भौजी को साफ समझा देबे हम, ई सब नाई चलबे, बहुत बुरा बा, हम गोसा उठेला ना तो हम सब एकदम फट्टा चक देबे। हाँ, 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 तू ते मन में आवे जे बोली, चाल, चाल। हाँ, चल। कुछ दिन बाद। अब आएगा मजा। के होयो? चालो पीरे चालो। क्यों? भाई भाभी माँ ने छोड़ के अलग होवे। हैं? समझा रहा, समझी कोनी के बा? समझता तो मैं अठे रोती के? तू रो ना, रो ना, तू तैयार हो, मैं माँ बापू ने पूछ के आऊँ। काई छोरी हो के थे, जिको हर बात में माँ बापू ने पूछ रहा हूँ, माँ बापू ने पूछ रहा हूँ? जाओ तो कह देवां वा। तू तैयार हो, पंचायती ना कर। हमरा सामने ज्यादा आंख ना दिखाई। तोरा मालूम नहीं छे कि हम बिहार के छे, बिहार के। तोरा फट्टा चक देबे। हाँ, हाँ, तू तैयार हो, गलती होगी म्हारी। ई गलती वलती रोज का नाही चाली तोरा, तोरा रोज के नाटक छे। जाके बोल दे अपना बुड्ढा बुढ़िया के, हम पीहर जाइब, हमरा काम छे पीहर में, बहुत जरूरी काम छे हमरा। अब आएगा मजा। बापू। सासरे जा रहा है के? थाने कियां ठा? तो बेटा, म्हाने ध्यान है, तू यां भिखारी को सो मुंडो बणा के सासरा को ही पूछण आवे खाली। हाँ, लेर जाऊं बीने, थोड़ी देर में आऊं मैं। जाओ, बाकी आज के है, कियां जावे है? बस साले की लुगाई अलग होने को जिद करे, ई वास्ते वापस समझा रहा हूँ। क्यों लारली बार समझा रहे हो, समझी कोनी के? समझती तो अबार मैं वापस थोड़ी जातो सासरे। तो बेटा, बा तो अब की भी कोनी समझे, बा तो अलग होई सी जाए भले ही। क्यों? क्यों तो मैं तने लारली बार भी कह्यो कि तू जावे नी समझाण ने, तो तेरे सासू ने समझा गई आई, क्योंकि कांस की जड़ बा है, घटिया लुगाई बा है, बेकार लुगाई बा है। अरे मेरे इतो कहणा के बाद भी तू बी बीनणी ने समझा गयो, जबकि बा गलत है ही कोनी, बींगो कोई कसूर है ही कोनी, जो बा कियां समझसी? बापू काई बात करो, म्हारे सासू जैसी कोई सूधी लुगाई कोनी। तू रहवण दे बातें तो, मैं तने अब फेर कहूं कि तू जावे नी तो तेरे सासू ने चार बात सुणा गई, बीने समझा गई, मामला सुलझ नी जावे तो मने कह दी। अरे थे धीरे बोलो, बा ऊपर ही। हम अभी आवे छे नीचे, तोरा बताई कि हमरा माई बाप केतना बुरा छा, केतना अच्छा छा। यार तू बीने तो बळण दे, ने संभाळ। ओ टिंगरे। अरे थाने बचने तो म्हारे बरोबर चक्कर खार पड़ जियो। जाग तो ही पड़े, खड़ा। हूँ तो जाऊं बारे, बस आवे तो संभाळ लिया। बाने तो बाद में देख लेस्यू, पहला बापूजी थे बताओ, थे म्हारी माँ ने इतनी बेकार लड़ाईखोरनी कियां कियो? कियां के कई बेटा, सच है जिको कहणो ही पड़सी। क्यों भाई, इसो के देख लियो थे म्हारी माँ में, जिको थाने आ बात सच लागी? देख्यो कोनी बेटा, मैं तो सुणी। के सुणियो? के सुणी तो चाल देख। अब आएगा मजा। म्हारली सासू तो दिन भर कांस करे, अदाली मने तो। नहीं है माँ, सासू सगली बेकार, खराब, लड़ाईखोर ही वे। भगवान सासू बणाई क्यां होती? चिंता ना कर बेटा, चिंता ना कर। मैं तेरी बी दिन आ बात सुण के बुरो कोनी मान्यो। मैं तो ई बात ने अटल सत्य मान लियो कि सास बहू के मामला में सासू ही बेकार हुवे। और मैं जद आ तेरी बात ने सत्य मान लियो, तो आज म्हारे भाऊं तो तेरी माँ ही गलत है, तेरी माँ ही कांसगारी है। ना, मेरी माँ तो कोनी कांसगारी। तो फेर आ कियां होगी कांसगारी? हैं? बोल बेटा। मेरी माँ तो भाभी ने छोटा मोटा कामां को केवे, उठने बैठने को सलीको सिखावे, इमें म्हारी माँ बेकार कियां होगी? तो आ के तेरे उठती बैठती का घूंट पियावे है, आ ई छोटे मोटे काम को या कोई आछी माड़ी राय देवे है। फेर भी तू इने कांसगारी बतावे, बेकार बतावे, घटिया बतावे, जणे हिसाब सूं तेरी माँ भी फेर कांसगारी होगी, घटिया होगी, बेकार होगी। ना ना भाई, मेरी माँ तो बेकार कोनी। हैं? तो फेर आ इयां कियां होगी? अठे तू बेकार, बठे भाभी बेकार। ओहो, आ तो बाई बात होगी। आजकल की बीनणियां को सीधो सो हिसाब, सासरे में तो सासू और पीरा में भाभी खराब। है नी? आ ई बात है नी कि सासरा में तो सासू बेकार है और पीरा में भाभियां बेकार है। म्हे माँ बेटी तो एकदम सही हां, म्हार जिसी तो कोई है ही कोनी, है नी? आ ई बात होगी। अरे आ ई होगी, सोचे के है, अठे तो थे बेकार कोनी, बठे थारी माया बेकार कोनी, जणा आ ई बात होगी रो। कमाल ही होगी भाई, गजब। कहणो पड़सी, कहणो पड़सी वास्तव में। बाकी बीनणी बेटा, एक बात तो बता कि थे आजकल की बीनणियां हो, इतो नीच स्तर को दोगलोपन लाई कठे सूं हो? थाने केवतां शर्म ही कोनी आवे कि सासरा में तो सासू बेकार है और म्हारे पीरा म्हारी भाभियां बेकार है? शर्म ही कोनी आवे बात केवतां? अरे बेटा, मने ध्यान है, तेरी माँ कांसगारी कोनी, तेरी माँ लड़ाईखोरी कोनी, तेरी माँ बेकार कोनी, क्योंकि तेरी माँ तो बी पद्मा ने घर का छोटा मोटा काम ही कवे, बीं में थारे घर में कांस होवे तो कांसगारी बा होई, ना कि थारी माँ होई। पर तेरी माँ ने कांसगारी, घटिया, बेकार मैं ई वास्ते बताई, क्योंकि मैं तेरे मुंह से सुणनो चाहतो कि छोटा मोटा घर का काम कहणे सूं तेरी माँ बेकार कोनी, तेरी माँ घटिया कोनी, लड़ाईखोरी कोनी, तो आ मेरी लुगाई यानी कि तेरी सासू घटिया कियां होगी, बेकार कियां होगी? तेरे मुंह से सुणना चाहतो मैं आ बात। अब आज या तो तू आ स्वीकार कर ले कि थारी माँ बेकार है, जण तो म्हाने बी दिन तेरी केयड़ी बात को कोई गम कोनी, कोई शिकायत कोनी कि तू इने बेकार कह्यो फोन के ऊपर। और जे नहीं स्वीकार करे तो आ स्वीकार कर ले कि थे आजकल वाली बीनियां बेकार हो। क्यों? क्योंकि थाने एक तरफा होणो पड़सी। इयां ओ दोगलोपन समाज में चले कोनी कि सासरा में तो सासू बेकार और पीरा में भाभी खराब। ओ दोगलोपन चले कोनी लाडी, एक साइड हो। बोल बेटा, मने बता कुण बेकार है, सासू या बीनणी? सासू है तो फिर तेरी माँ भी बेकार, और जे बीनणी है तो तू तेरी गलती मान, और जे दोनों ही गलत हो सके, कदी या कदी बा, तो तू आ बात कियां कह दी फोन के ऊपर बी दिन कि आजकल की सासुआं सारी बेकार हुए, हैं? बोल, बोल अबे। नहीं, नहीं बापूजी, म्हे आजकल री बीनणियां ही बेकार हां। चलो तू स्वीकार तो करी, पर बेटा अब जिको तू वो शब्द बोली नी कि म्हे बीनणियां बेकार, ईंके मांयनूं वो बेकार शब्द हटा दे। और ई लाइन ने इयां बोल कि म्हे आजकल की बीनणियां नासमझ। क्योंकि बेटा बेकार बे होवे जिकां ने इत्तो समझाणे के बाद भी समझ में कोनी आवे। तेरे समझ में आगी, ईरो मतलब तू नासमझ ही। बेटा, घर के अंदर जिको बड्डो होवे नी, वो आपसूं छोटा ने दो बात सिखाया करे, आछी माड़ी बताया करे, और कदी कदास गुस्सा के मांयने आछी माड़ी कह भी दिया करे। कई बार छोटड़ा ही गलती कोनी है तो ही बड्डो कह दे, पर बीरो मतलब वो कोनी होवे कि सासुआं गलत होवे, सासुआं बेकार होवे। हाँ बापूजी। पर आजकल की जिकी बच्चियां है नी, बे नासमझ है, बां में सहन शक्ति कम होवे, बी वजह सूं बाने सासू की, आप आळे बड्डे की हर बात घोचो लागे, जणे घर में कांस होवे। सही बात है। ई वजह सूं ही सासुआं बेकार बज री है, जबकि हकीकत आ है कि 100 में सूं 95 सासुआं आछी होवे, आछी राय देवे बीनणी ने। कोई पांच सासू निकल जाए बेकार तो मैं कह कोनी सकूं, बाकी 95 तो बढ़िया ही होवे लाडी। पर छोरियां की बात करां नी तो 100 में सूं 95 नासमझ हो री है, कोई पांच ही समझदार निकल री है। ई वास्ते बेटा समझदार बणो, ताकि जिकी लुगाई ने 40-40, 45-45 साल के बाद सासू बणनो सौभाग्य प्राप्त होवे नी, तो बाने सासू वालो सुख भी मिल सके। हाँ बापूजी, सही बात है, चिंता ना करो, आज सूं मैं समझदार हूँ। तू बेटा अगर आज सूं समझदार बणे नी तो चिंता ना कर, वो ठाकुर जी देखण लाग रियो है, वो तेरे पीरे की कांस भी खत्म कर देसी। ठाकुर जी सूं प्रार्थना तो आ ई है बापूजी। अरे प्रार्थना की जरूरत ही कोनी बेटा, अभी लीली छतरियां ने सारो दिखण लाग रियो है। तू अगर कोई घर ने जोड़ण की कोशिश करसी, तू कोई घर ने स्वर्ग बणासी, तो तेरे घर के नजर कियां हो जैसी, तेरो घर कियां टूट जैसी? और मम्मी जी, मने माफ कर दो, म्हारूं गलती होगी। तो भाई जी, बाई जी, जगह जगह फिर के आपने परेशान होने की बिल्कुल जरूरत नहीं है। आप सीधा बीकानेर व्यास कॉलोनी मूर्ति सर्किल 4D32 में जिको तावनिया स्मार्ट बाजार है, अठे पहुंचो। हर सामान होलसेल रेट में मिल जैसी थाने। तो किने डीको, पधारो म्हारे तावनिया स्मार्ट बाजार। धन्यवाद।